राम राम भाई बहनों, तो मैं आज हुणाऊं थाने राजा और चौधरी री बहुत ही बढ़िया पुरानी बात। तो कह्या करे है कि राजा जोगी अग्नि जल, ज्योंरी उल्टी रीत, डरता रेवो परसराम, थोड़ी पाले प्रीत। तो इयां री कोई प्रीत नी होया करे, है ना, प्रीत कीकर नी होया करे कि राजा पहली रे टेम में, मैं थाने बिच्चे एक थोड़ो चुटकुलो हुणा दूं कि राजा पुरानी टेम रे मो राजा अगर रूस जावता तो चाहवता उन्हें फांसी री सजा भी दे सकता। और जोगी जैड़ो कोई मंत्र नी जाणिया करे। जोगी री विद्या बहुत ही तेज होया करे, सबसे मतलब तेज होया करे, क्योंकि उन जैड़ी विद्या किन कने नी हुवे। जणो कहे कि राजा जोगी और अग्नि, अग्नि अगर ज्यादा फैल जावे तो बा की नी छोड़े और उनी कोई प्रीत नी होया करे, क्योंकि उन्हें आगे आवे जको बा किने नी गिणे, आपरे लियो ही जावे। और जल, जल फुनियो तक हो जावे नी, उन्हें बाद में कोई उन्हें भरोसो नी है 1% ही, क्योंकि जी सके नी जी, जीवनो चांस ही नी रे। जणो कह्या करे कि राजा जोगी अग्नि जल, ज्योंरी उल्टी रीत, डरता रेवो परसराम, थोड़ी पाले प्रीत। जणो भाई तो थोने हमें मैं राजा री और चौधरी री बात हुणाऊं के जेठ रे महीने हुयो बहुत ही बढ़िया मेह। मेह हुयो न क्यों राजा कह्यो के भाई आपरे हाली मूसती पछे राजा और होता ही हा। जणो राजा कह्यो के भाई आपरे हाली मूसती ने के भाई यूं करो, सुबह पर घोड़ा बीजा तैयार कर दो हमें, और सुबह उठता ही घोड़ा लेन हालां जको परे खेत में सब जगह फेर आवां परे भाई, करसा है जका हाली मूसती भी राख्योड़ा, कुण हल खड़े है, कुण बैठा है, कीकर कोई है, जमी पहली जागीरदार भी जुता। अपारी जमियो तो हमें हुई, अपारे दादा परदादा रे। क्यों राजा दिन उगो अन उन हाली मूसती ने कह्यो कि भाई रात में थाने कह्यो घोड़ा तैयार करना है और काल मेह उग्यो तो आज हालां पे निंग करने। क्यों भाई वा राख्योड़ा होता हाली मूसती जका वा काट देनी घोड़ा बीजा पिलाण तैयार कर दिया। एन भी आपरे गया, गया, आगे गया, आगे गया, जोता गया के भाई कुण हल खड़े है, बैठा है, कीकर भलाण दे जणो हल खाड़ी, कुण खाड़ी। क्यों भाई आगे गया न एक चौधरी ऊबो खेत में हल खड़े, हल खड़े न क्यों राजा घोड़ो रोक देखियो, देखियो क्यों तावड़ो तप्योड़ो हाचो चौधरी ऊबो हल खड़े, हल खड़े न क्यों राजा हेलो करियो के चौधरी चूको। के चौधरी हुणियो के राजा घोड़े ऊपर चढ़ियोड़ा न के चौधरी चूको। के चौधरी पाछो एड़ो जवाब दीनो के दो मारिया तीर ने एक मारियो तुक्को, के चुकण आलो ही चूको। राजा साहब, दो मारिया तीर, एक मारियो तुक्को, के चुकण आलो ही चूको। एन क्यों राजा थने ठा है कोनों रा काचा घणा वे। हमें राजा देखियो रे, मैं सवाल ओ कह्यो न हमी चौधरी ओ जवाब दीनो। हमें इनो ओ जवाब कोई कारण दीनो है, कोई इने हो समझन दीनो है। इनी तसली करनी करो कीकर न, अब अगर जे अपे पूछो तो भी हलको लागे, क्योंकि राजा रा बेटा हो। एन क्यों उन्हें देखियो ने, हमें थाने ठा है राजा रे तो मन रे मो बैठे बैठे उठी बा बात तो दिमाग रे में बाई घूमे रील। ज्यों आपे कोई फोन देखो, एन थोड़ी जे फोन अपन नी मिले तो पर दिमाग में बाईज रहे के भाई थोड़ो फोन देख लो, थोड़ो फोन और देख लो। जे राजा रे मन रे में होती के भाई ओ सवाल कह्यो है, पण इन सवाल रो बेरो राजा उत्तर, अरे उन्हें जाट भाई चौधरी ओ उत्तर दीनो है, ओ उत्तर उन कोई हमजन दीनो। हाँ, इन बात रो पूरी तसली करनी है एकदम। क्यों राजा रे भाई कोई मुनीम एड़ा ही राख्योड़ा होता, जको कोई प्रश्न है, कोई सवाल है, एड़ो आ जाओ तो नी, तो भाई उन जगह कोई होशियारी रो काम ही करता हा, कोई लिखा पढ़ी रो करता हा, कोई काम भळावणो करता हा, जो अलग अलग राख्योड़ा हा। क्यों भी गया जक जान वा एक जने ने राजा हेलो करियो के कामदारा, के ओरियाओ। गया तो के भाई म्हे आज गया हा खेत में फिरने, जणो भाई कुण हळोतियो करे है, कुण बैठा है। जणो एक चौधरी लादो खेत में, खेत खड़तो। चौधरी ने मैं जान कह्यो के चौधरी चूको। चौधरी पाछो कह्यो हो के राजा साहब, दो मारिया तीर, तीजो मारियो तुक्को, के चूकण आलो ही चूको। अगर इनो सवाल थे नी दीनो सुबह तक, तो थू थारी होस लई जवाब। क्यों ना हाली मुस्ती हुतो जके होचियो रे के राजा है, अगर वो सुबह ने मैं सवाल नी बताईजियो, तो राजा, मैं थाने मार कह्यो के राजा जोगी अग्नि जळ ज्यारी उल्टी रीत। राजा है, राजा रो कोई भरोसो नी है। अगर इन सवाल रो जवाब मने सुबह सुबह देणो ही पड़ी। एन क्यों भाई, वा हाली हुतो राखियोड़ो जको उठो दे रात रे मो 10, 11, 12 बजे दे चौधरी घरे। चौधरी घरे जान के चौधरी, के हाँ। के राजा साहब आया अठे, के आया भाई। उन राजा साहब ने थे कोई एड़ो सवाल थने कह्यो जण थे पाछो मने उत्तर दीनो? तो के भाई मने राजा साहब कह्यो हो के चौधरी चूको। मैं कह्यो के भाई दो मारिया तीर, एक मारियो तुक्को, चूकण आलो ही चूको। तो के हाँ, ओ ही जवाब। ओ थे सवाल रो जवाब दीनो है, पण ओ थे कोई हमज होचन दीनो है, उनो मने एकदम बात रो म्यानो चाहिए। के चौधरी हसन कह्यो के भाई, इयां नी कहीजे। तो के भाई बातों रा टका लागे, हैं, के बातों रा टका लागे। कोई बात नी, टका किता? के भाई, बी चांदी वाला सिक्का मोरे तो भाई देखियोड़ा नी है, पण बूढ़िया देखियोड़ा हो सके, देखियोड़ा है भी हाँ, मोरे देखियोड़ा नी है, पण हुणियोड़ी के वो। के चांदी वाला सिक्का हूँ एक बोरी। हमें देखियो रे के भाई, चांदी वाला सिक्का हूँ भाई चोरी बोरी भरियोड़ी नी दे अगर, तो ही भाई काम तो कावळ हो जी। एन जे दो तो ही सिक्का तो घणा चाहिए, एन अगर नी दो तो भी यो कावळ है के राजा रूससी, राजा रूस गया तो अपर जान ने भी खतरो है। तो उण होचियो के भाई अगर राजा रे आगे रहे हो ने बात रो म्यानो दे दे हो तो आप होशियार गिणीजो, पैसा तो भले कमा ले। की कोन राजा रे खजाने में केड़ो चिंता करनी। एन क्यों भाई वा चिंता करने री कोई जरूरत नी। एन क्यों आपरे राजा घर गयो, राजा रे घर जा आपरे बोरी भरन रुपयों ले आयो। बोरी रुपयों भरन लान दीनी, दीनी एन क्यों वा चौधरी खट देनी आगे बोरी मांडी। उनाली भाई बोरी कोई लांठी होती, शक्कर वाली भरियोड़ी होती। क्यों वा चौधरी री बोरी एक भरीज गई। भरीजी न क्यों उन कह्यो के भाई ये ला रुपया बच गया, जका मारे ले जाऊँ पाछा। के हाँ, रुपया पाछा कीकर ले जाए, पाछा जरूरत कोनी। एन क्यों तो के यो के भाई पाछा ले जाने री जरूरत कोनी। एन मारे देगड़ी पड़ी है, एक देगड़ी भर दे दूध आली। तो के यो के हाँ। एन क्यों भाई वा दूध आली देगड़ी भर दी। वा दूध आली देगड़ी भर हमें कह रहा भाई चौधरी साहब, हमें मारी बात रो जवाब दो। क्यों चौधरी कह्यो के भाई मैं यो कह्यो के दो मारिया तीर, एक मारियो तुक्को, के चुकण आलो ही चुको। के भाई एक तो लायो पणीज, एक लायो नातो। एक टाबरियो हुयो पण ऊ रियो कोन, गयो परो। तो भाई मैं चौधरी कीकर चुको? वो तो भगवान नी दीनो जको मारे कोई हारे। पण हूँ को चुको? हूँ एक पणीज लायो, नातो भी लायो और एक टाबर ही हुयो। हूँ चूको कोनी भाई, पणीजन लायो, नातो ही लायो, टाबर ही गया हैंग कर लिया। पण आज मने इन जगह एकले ने हळ इन वास्ते खड़नो पड़े, क्योंकि मारे राम जी आगे बेल बधाई कोन। बाकी मैं सब कुछ कर लिया, मेहनत करनी ही जितनी हैंग करी। राजा साहब लाई देखियो कि भाई तिरो न भूखो ऊबो है, इन तावड़े मो हळ खड़े, इन वास्ते राजा तो कहियो कि भाई चौधरी चूको, भाई तू पणीजियो कोन। पण वो पणीजियो हो, नातो ही लायो, टाबर ही होया, सब कुछ होया, पण राम जी ऊपरले राख्या को। क्यों आपरे वा बात होण जान घरे न आपरे पाछो हो गयो। हमें दिन ऊगो अन राजा साहब आया, हेलो करियो। के भाई ले वरिया मुनि, के मुनि आयो। तो के ले थने मैं रात कह्यो न के भाई के मने तो भाई राजा हूतो, मने नींद को आई रात भर, क्योंकि राजा तो कोना रा काचा वे। के ले पूर्ति कर, उण सवाल रो मने जवाब दे। क्यों मुनि हूतो जो एकदम हंसियो डग डग। हंसियो न क्यों राजा देखियो कि भाई है तो वास्ता होशियार जणी ने हंसो आयो। एन क्यों वा, उण कह्यो के इणरो उत्तर राजा थी भोली बात करी। तो के चौधरी इण वास्ते कह्यो के एक तो लायो परणीजन और एक लायो नातो, एक हुयो टाबर। कह्यो के दो मारिया तीर, एक मारियो तुक्को। तो एक टाबर हुयो, पण उने राम जी राखिया कोनी। तो के इयो के हो। जणो राजा थाने ठा है इयो हर्ज की री बात ही तो ही राजा हा बस खाल निकालण वास्ते। तो के नहीं, हूँ आप जाऊँ चौधरी ने पूछूं। क्यों राजा हुआ उठो गया परा जान के, के चौधरी, के हाँ। के चौधरी चूको। तो के राजा साहब, एक भरी बोरी ने एक भरी देगड़ी, बचिया खचिया अठे मेलिया। चूकण आलो ही चूको। हूँ को चूको। एन क्यों राजा के भले सवाल इन तो बता दियो। एन क्यों गयो राजा पाछो घरे। पाछो जान घरे बैठो ने हागे मुनीम ने हेलो करियो के हुणे क्यों के मैं भले जान कह्यो के चौधरी के चूको, के चौधरी कह्यो के एक भरी बोरी ने दूजो भरी देगड़ी और तीजा बचिया खचिया अठे ही पड़िया पण चूकण आला ही चूका। अन के इने सवाल ओ भले दूजो केड़ो तैयार कर दी भाई, राजा रे दिमाग में आई के एक तो पूछण गयो अन एक बड़ो नू टेंशन खड़ी कर लिए हूँ तो। अन के उण कह्यो के राजा साहब, कह्यो, राजा रे मन में आ गई के अठे रिपिया रिपिया देन तो नी गयो। अन के भाई वा दूजोड़े मुनीम ने मेली दूजोड़े दिन। के चौधरी कह्यो बातों रा टका लागे, ई कहीजे कोन। अन के वा दूजोड़े दिन उई वा हागे ही बात करी। हमें थारो वीडियो मोटो जी, इण वास्ते थाने कहूँ, उई आपरे रिपिया बोरी भर ले गयो। और उन्हें भी रिपिया दिना जण इयो कह्यो के मैं इयो कह्यो के भाई एक तो भरी बोरी और दूजी भरी देगड़ी और तीजा बचिया खचिया अठे ही राखिया, चूकण आला ही चूका। तो भाई मैं तो लारा आयो, मारे कन थारो मुनीम पूछने, वो लेन आयो रिपिया बोरी भरन, तो बोरी ही मोटी शक्कर आली, तो एक तो बोरी भरीज गई, एक भरीज गई देगड़ी, और बचिया खचिया अठे ही मेलिया, भर दियो बगस। जणो मैं राजा ने पाछा आया मन पूछने, जण कह्यो, भाई चूकण आला ही चूका, मैं तुम्हारा रुपया कमाई लेना। जणो उई वा हागी दई बोरी भरन रुपया लेगो, एन 20 रुपया दे दिया। भले आया राजा ने हागी बात कही, भले राजा गया पूछने। यूं करता करता चौधरी तो हल बावणो बंद कर दियो, क्योंकि उन्हें रुपया घणा ही हो गया। तो भाई चूकण आला ही चूके चौधरी। दो मारिया तीर ने एक मारियो तुक्को, के चूकण आला ही चूको। हमें राजा ने रुपया होता जका राजा रा हैंग गया चौधरी कने। चौधरी भाई बूढ़ो होतो तो ही कहे न वे रोकड़िया परणीजे डोकरिया। तो चौधरी तो तीजो नातो भले कर लियो। भले परणीज लियो। ला परणीज चौधरी गयो राजा रे घरे। राजा के हो, के थे कहता नी के चौधरी चूको, आ देख लो। एन आ सवाल अगर थे नी कहता तो परणीजन थारे दरबार में नी आवतो। क्योंकि आगे दो लेन आयो हो, एन हमां तीजोड़ी री हपना में कठी को होती। पण थे तो मेणो दिनो जणो आ लुगाई परणीजन भले लियायो। तो आ है भाई बहनों, इतनी चौधरी री राजा री बात। हकरी लागी हुए तो वीडियो लाइक शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दीजियो। एरी बातां भले होनी हुए तो। और आज रो बस इतो ही वीडियो, आगे के लिए भले बण्योड़ा रहिजियो। जद ताई राम राम।